गुड मॉर्निंग और सबक खैर मेरे अजीज़ तलबा व तालिबात। आज का ये वीडियो 8वीं जमात सबक नंबर 6 साइक्लोन यानी समुद्री तूफ़ान के बारे में ये वीडियो है, जिसके राइटर है मिर्ज़ा फ़रतुल्लाह बेग। तो चलिए मिर्ज़ा फ़रतुल्लाह बेग की ज़िंदगी के ऊपर कुछ ज़िक्र कर लिया जाए, उसके बाद फिर साइक्लोन के बारे में पढ़ेंगे। कह रहे कि मिर्ज़ा फ़रतुल्लाह बेग मशहूर मज़ानिगार हैं। आपकी विलादत सन 1883 ईस्वी में दिल्ली में हुई। इब्तदाई तालीम मकतब में हुई यानी छोटे मदरसे में। सन 1905 ईस्वी में हिंदू कॉलेज से बीए किया, फिर हैदराबाद चले गए और वहाँ मुलाजमत कर ली। उन्होंने खाका निगारी, तनक़ीद, अफ़साना और मुख्तलिफ़ सिनफ़ में तबाह आज़माई की, लेकिन आपका असल मैदान मज़ानिगारी है। मिर्ज़ा फ़रतुल्लाह बेग को दिल्ली की टकसाली ज़बान, रोज़मर्रा और हर तबके के मुहावरों पर मुकम्मल अबूर हासिल था। आपका अंदाज़े बयान बेहद शाइस्ता और सलीस है, यानी बहुत ही प्यारा और आसान है। दिल्ली का यादगार मुशायरा मौलवी नज़ीर अहमद की कहानी एक वसीयत की तकमील आपकी गिरा क़द्र तख्लीक़ात है। आपके मज़ामीन का मजमुआ मज़ामीन फ़रहत काफ़ी अहमियत का हामिल है। और आज का ये जो साइक्लोन है, इस कहानी में मिर्ज़ा फ़रतुल्लाह बेग ने साइक्लोन की मंजरकशी की है। डेक मुसाफिरों से भरा हुआ था, यानी जहाज़, यानी जिसको पानी जहाज़ भी कहते हैं, तख्ता जहाज़ भी कहते हैं, अरशा जहाज़ भी कहते हैं। कह रहे हैं कि डेक मुसाफिरों से भरा हुआ था, लोग तफरीह और तमाशे में मसरूफ़ थे। इसी दौरान साइक्लोन की ख़बर ने सबको हवास बाख्ता कर दिया। लोगों ने ख़ुद को कमरे में मुक़य्यद कर लिया, लेकिन मिस्टर मूलर डेक पर ही छूट गए। ऐसे आलम में मुसन्निफ़ ने जान पर खेल कर मिस्टर मूलर की जान बचाई। कह रहे दोपहर का खाना खाकर ज़रा लेटा कोई 3 बजे डेक पर आया। इस वक्त सारे का सारा डेक मुसाफिरों से भरा हुआ था। मौसम बदल गया था, जन्नत की हवाएं चल रही थी। आसमान पर कुछ ऐसी रौनक थी कि बयान नहीं हो सकती। समुंदर बिल्कुल साकित था, मछलियों की कतारें जहाज़ के साथ साथ दौड़ रही थी। एक दफ़ा ऐसा हुआ कि सफ़ेद मछलियों के झुंड ने जहाज़ को घेर लिया। ये मछलियाँ पानी से बाहर निकलकर जिस्त करती और बहुत दूर तक हवा में उड़ती चली जाती। बहुत सी इसी उड़ान में डेक पर आकर गिरी। मुसाफिर तो इस खेल से तमाशे में लगे हुए थे, यानी मछली की यानी एक खेलपन को देखकर सब लोग मसरूफ़ थे और तमाम मल्लाह कुछ परेशान से थे। कप्तान जो अपने कमरे में घुसा तो फिर उसकी शक्ल न दिखाई दी। हाँ, बराबर उसके अहकाम चले आते थे। मस्तूल की चोटी पर से एक मल्लाह दूरबीन लगाए मशरिक़ की यानी पूरब की तरफ बराबर देख रहा था और झंडियों के ज़रिए कुछ पैगाम पहुंचा रहा था। इतने में चारों तरफ का समा बदल गया। मछलियों ने समुंदर में गोता लगाया यानी डुबकी लगाया। आसमान का रंग कुछ स्याही माइल हो गया। हवा में कुछ तेज़ी आई और मशरिक़ की तरफ से कुछ ऐसी गड़गड़ाहट सुनाई दी जैसे ज़लज़ले के वक्त सुनाई देती है। इस आवाज़ का आना था कि तमाम जहाज़ पर गड़बड़ मच गई। हम लोगों की समझ में तो कुछ खाक न आया। हाँ, मल्लाह पेचकश लेकर दौड़े और जहाज़ के कमरों में जितनी खिड़कियां थीं वो सब पेचों से कस दी। चीनी का सामान संदूक में भर दिया और सारे मुसाफिरों को हुक्म दिया गया कि फ़ौरन डेक से चले जाएं। कमरों में जाकर दरवाज़े बंद कर लें और जब तक इजाज़त न हो कोई बाहर निकलने का इरादा न करें। दरियाफ्त करने पर मालूम हुआ कि साइक्लोन यानी तूफ़ान आने वाला है। यहाँ ये इंतज़ाम हो रहा था कि मशरिक़ की तरफ से मालूम हुआ कि आसमान पर एक अज़दहा चला आता है। ये अज़दहा जो है ना, एक तरह का यानी कुदरती मखलूक है जो सांप, अज़दहा जो सांप होता है, उसकी तरफ इशारा किया गया। उसका सर तो आसमान में है और दुम समुंदर को लगी हुई। रफ्तार ऐसी तेज़ थी कि मील ट्रेन की भी क्या हो। भला ऐसी हालत में अकेले कमरों में कोई क्या जाता। सब के सब खाने के कमरे में ठुस गए। अभी कमरे में घुसकर दम न लिया था कि तूफ़ान का पहला थपेड़ा जहाज़ को लगा और फ़र्श एक तरफ से इतना ऊंचा हो गया कि हम सब के सब मुसाफिर एक दूसरे पर जा पड़े। अभी पूरी तरह संभले भी न थे कि दूसरी तरफ का फ़र्श एकदम ऊंचा हो गया। सब कमरे के एक पहलू से दूसरे पहलू में जा गिरे। शीशों में से देखा तो दिल
لڑز گیا سمندر کی لہریں جہاز کے ڈیک پر اس زور سے آتی تھی کہ کسی چیز کا ٹھہرنا مشکل تھا۔ سمندر کا پانی جو بالکل نیلا تھا اب جھاگوں سے سفید ہو گیا۔ جھاگ یعنی جو سمندر جب لہراتا ہے نا اور پانی جب ٹکراتی ہے آپس میں تو اس میں سے پھین نکلتا ہے، اسی کو جھاگ بولتے ہیں، ٹھیک ہے نہیں؟ سفید ہو گیا تھا۔ جہاز کی یہ حالت تھی کہ بعض دفعہ لٹو کی طرح ہے نہیں چکرا جاتا تھا، یعنی ناچ جاتا تھا، اور ہم لوگوں کی تو کمرے میں یہ حالت تھی کہ گویا کسی نے پیالے میں جامے نے ہلا دیں، پیالے میں جامنے ہلا دیں، یعنی کہنے کا مطلب یہ ہے کہ جامے جو ہلا دے، یعنی انسان کا ایسا حالت تھا کہ جس طریقے سے پیالے میں جام کو جو رکھ کر کے ہلایا جاتا ہے چاروں طرف وہ جام ناچتا ہے، ٹھیک اسی طریقے سے انسان مسافر لوگ جو تھے ایک کمرے میں بند تھے، اب وہ اس طریقے سے ناچ رہے تھے جیسے جو گویا جام ناچ رہا ہے۔ مسافروں کی یہ حالت تھی کہ کوئی ہے کہ گھٹنے ٹیکے تھا، جوڑے دعا میں مشغول ہے۔ مسافروں کی یہ حالت تھی کہ کوئی ہے کہ گھٹنے ٹیکے ہاتھ جوڑے دعا میں مشغول ہے، کوئی سینے پر صلیب کا نشان بنا رہا ہے، کوئی تسبیح نکال کر کھٹاکھٹ دانے چلا رہا ہے، کوئی آنکھیں بند کیے کچھ بڑبڑا رہا ہے، کوئی ابکائیاں لے رہا ہے، کوئی چیخ رہا ہے۔ غرض بچوں کے رونے اور چلانے، عورتوں کی چیخوں اور دعاؤں کے غل نے ایک قیامت بپا کر رکھی ہے۔ یعنی کہنے کا مطلب یہ ہے کہ ہر کوئی جو جس دھرم سے تعلق رکھتا تھا سب اپنے اپنے دھرم کے مطابق دعا میں، پرارتھنا میں ہے نا عبادت میں لگ گئے۔ جہاز کی یہ حالت تھی جیسے زلزلہ ہو یا کسی کو سردی کا بخار چڑھا ہو۔ میں یہ تماشا دیکھنے میں مشغول تھا کہ ایک دفعہ خیال آیا کہ دیکھو مسٹر مولر کی کیا حالت ہے۔ اب ادھر ادھر جو نظر ڈالی تو صاحب بہادر نظر نہ آئے، پھر غور سے دیکھا مگر وہ کہیں دکھائی نہ دیے۔ اس دیکھ بھال میں ڈیک کی طرف جو نظر گئی تو کیا دیکھتا ہوں کہ کوئی صاحب ڈیک کے کٹہرے کو پکڑے پتے کی طرح ہل رہے ہیں، پتے کی طرح ہل رہے ہیں۔ سمندر کی جو لہریں آتی ہیں ان کے اوپر سے نکل جاتی ہیں، پاؤں اکھڑ جاتے ہیں، الگنی کے کپڑوں کی طرح ادھر ادھر ہلتے ہیں مگر کٹہرے کو کسی طرح نہیں چھوڑتے، جونک کی طرح چمٹے ہوئے ہیں۔ یعنی مسٹر مولر جو تھے وہ کیا ہوا کے جھونکوں سے وہ کیا ہو گیا کہ جہاز سے ڈیک سے باہر آ گئے، تو وہ باہر جیسے ہی آئے تو اتفاق ایسا ہوا کہ انہوں نے جہاز کو کس کے پکڑ لیا تھا، اور وہی مصنف کر کے جب میری نگاہ پڑی تو میں نے دیکھا کہ وہ جہاز کو پکڑے تھامے ہل رہے ہیں۔ ان کی صورت تو مجھے دکھائی نہ دی مگر سمجھ میں آ گیا کہ ہو نہ ہو یہ مسٹر مولر ہیں۔ سمجھ میں نہیں آتا تھا کہ ان کو ایسے طوفان میں ڈیک پر رہنے کی کیا ضرورت تھی۔ میں نے 2-4 آدمیوں سے کہا کہ آؤ ان کو بچانے کی کوشش کریں، لیکن سب کے سب ہاتھ نچا منہ بنا ناممکن کہہ کر خاموش ہو گئے۔ یا تو یہ تھا کہ میں موقع کی نزاکت کو پوری طرح نہ سمجھتا تھا اور وہ سمجھتے تھے، یا یہ کہ کمرے کے دروازے کھولنے کو وہ موت کا دروازہ کھولنا سمجھتے تھے۔ غرض کچھ بھی ہو ہر ایک نے میرا ساتھ دینے سے انکار کر دیا مگر اس خیال نے کہ ایک انسان موت کے منہ میں ہے اور ہم ہاتھ پاؤں نہیں ہلاتے۔ میری حالت دیوانوں کی سی کر دی۔ میں نے ایک کہی نہ دو کھانے کی میز کی چادر گھسیٹ کر 2 ٹکڑے کر دیے، دونوں ٹکڑوں میں گرہ دی اور ایک لمبی سی رسی بنا کر اس کا ایک سرا اپنے کمرے سے مضبوط باندھا اور مسافروں سے کہا کہ خدا کے لیے تم دوسرا سرا پکڑے رہو، میں باہر جاتا ہوں۔ وہ مانے آئے مگر میں کب سننے والا تھا، سامنے کا دروازہ کھول باہر نکل ہی گیا۔ آگے اس کے دوسرے پارٹ میں ہم پڑھیں گے آگے کیا ہوتا ہے۔ دروازہ کھول باہر نکل گیا۔